देखिए भैया, हमनी के दुर्गा पूजा करी ला जा। दशहरा में जौना माई मूर्ति जी बनावेला विश्वकर्मा जी के कृपा से ही किशन राज यही से विश्वकर्मा जी के एगो भजन गा के आप सबके बीच में भेजत तनी। पटियासा मुजफ्फरपुर। उहे के कृपा से गाड़ी और कार चलेला, उनका मर्जी से दुनिया संसार चलेला। जितना ड्राइवर भाई सब बानी जा, जितना कंप्यूटर वाला भैया बानी जा, याद सब खातिर विश्वकर्मा जी के भजन स्पेशल जाता। सुबह सुबह कोई भी भाई अपन गाड़ी चालू करी है, कोई भी भाई अपन किशन राज पटियासा मुजफ्फरपुर। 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 किशन राज किशन राज पटियासा मुजफ्फरपुर।